तो एन समाज सेवी चितरंजन उराँव इन्ना मदय पद्दा नू झंडा गाड़ी गही काम मना लगी रई और कितना सुंदर से चाला आयो गही जो अड्डा रई, पिंडा कितना दौले और कितना सुंदर इन्नेम इन्ना कमना रई। इन्ना धर्म बहिन प्रतिमा उराँव जो रई इस तरह से जो झंडा गड़चका के बाद नू पिंडा कमना चाही और पिंडा कमते रई और तुरंत का तुरंत चाला आयो झंडा के रूप नू प्रकट मंजा और तुरंत अक्कुनुम मतलब एम एड़पा तरा कोरआ हमर कोरचकादम होरमा और तुरंत प्रकट मंजा और एथरा लगी मन्ने के रूप नू और संगे संगे झंडा के रूप नू कलरफुल नू बरचा। अदिन एदआ गे एन कोशिश ननोन। तो एन सबसे पहले ई एड़पन ता जो धर्म दई रई अदिन बओन कि निंग्है एड़पन पहले झंडा बरचकी रहचा का? मल बरचकी रहचा मला? तो अक्कुन जैसे जैसे अन्ने मतलब झंडा गड़रा तुरंत बरचा केरा। तो एकासे लग्गा लगी निंगा गे? जोर से बआ, जोर से बआ, एकासे? कोड़ेम लग्गा लगी। कोड़ेम लग्गा लगी। हाँ। एकदम बहुत खुश लग्गा लगी नीन बाय कि चाला आयो पूजा नन्ते ही तुरंत बरचा केरा। और नीन बाबू तेंगा? एंगा भी बहुत दव लग्गा लगी। अच्छा, जैसे कि पूजा मंजा तैसे चाला आयो झंडा। हाँ, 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 हाँ। निंग्है एन्दर नाम है निंग्है? एंग्है नाम है दिनेश्वर उराँव। अच्छा, दिनेश्वर उराँव। और नीन तेंगा मइय्याँ? निंग्है एड़पा नू झंडा के रूप नू अक्कुन। हमिन के भी बहुत खुश लगलक झंडा देख के, और रात के भी सपना ली कि हमर घर में झंडा आ गेलक कह के, और एखन देखे के लिए मिललक हमिन के झंडा। तुरंत है नहीं? बहुत खुश है। बहुत खुश, बहुत खुश। तो चाला आयो सचमुच ईर गही माखा बरिम सपना के रूप नू बरचकी रहचा, और जैसे अक्कुनेम करीब करीब 3 बजे उल्ला रई, ई बेरा अक्कुनेम झंडा गड़चकम और तुरंत के तुरंत एम भितरे कालर की एरा लगदम तो झंडा ताघरा लगी रई। बहुत आलर ईरियर मन्ने के रूप नू ही ईरियर। तो ई बाबू से बओन कि निंग्है बाबू नामे तेंगा? लक्ष्मण उराँव। लक्ष्मण, तेंगा निंगा गे एकासे लग्गी झंडा एरा के? बहुत खुश लग्गी झंडा एरा के। हाँ, हाँ, हाँ। और निंग्है बाबू? रमेश उराँव। हाँ, रमेश तेंगा। अक्कुन निंगा गे एकासे लग्गा लगी? कोड़ेम लग्गा लगी झंडा बरचा एड़पा नू तो। और सनी तेंगा नीन हो? आज दिया हुआ तो बहुत अच्छा लग्गा किदा। हाँ, हाँ। और झंडा के रूप में एकासे झंडा गाड़ी मंजा अन्नेम भितरे कोरआ दके पूरा झंडा और मन्ने के रूप, पूरा फूल मन्ने के रूप में एरचा चाला आयो। तो एरा होरमर गही चेहरा नू हंसमुख और एकदम खुश रअनर, है ना? तो चाला आयो इन्ना होरमर एदआ लगी रई और इसन जो सोनामनी उराँव ई पद्दा नू अगुवाई नना लगी रई और ई क्षेत्र नू एन ईर गही दिम कृपा और ईर गही दिम आशीर्वाद और ईर गही जो दुआ रहचा और ई एरिया नू एन अक्कुन नलख नना लक्कादन और नलख नन्ते नन्ते अक्कुन ई कुछ ई परदिया तो सोनामनी उराँव इदने एरा कित्रा एरा इदिन मोबाइल होल्डिंग के चेहरा बरो तो एरनु नू भुलल मारे। ताकि जय धरम, जय धरम। ई संदेश चिओ अक्कुन ताकि तेंगाय। जय धरम। एन होरमारिन इन्ना धरम गही एम्है चाला आयो गही नामे नू एम मदय धरती नू बाकी इन्ना चाला आयो एम्है एख़ नंजा और होरमारिन ओन्टे मुट्ठी नू मुट्ठी की एख़ ननी कुय्यी नेका और इन्ना एम्है जिनगी जिनगी पीढ़ी पीढ़ी चाला आयो रई नेका। बार की इन्ना मदय पद्दन जगाबअय और पूरा देश भर इन्ना पूरा राज्य पार्टी नू होरमी गे धरम गही काम नना गे चितरंजन ददस गे और शक्ति बढ़रई नेका और ई बग्गे धरम एम्है धरम गही बहिनी रअनय, आर गे धरम गही अगुवाई नना गे, और धरम डहरे एका गे, होरमय गे शक्ति आयो बढ़बई नेका। और एम्है इन्ना सिरासिता चाला आयो बरअर की मदय पद्दन जगाबाचा, और जगाबाचा की एम्है जिनगी भर इन्ना बेटी नीम सुख शांति रओर एंगा सेवा नने बअर की चाला आयो सिरासिता आयो एमन आवाज चिच्चा, और आवाज चिअर की होरमारिन ओन्टे मुट्ठी नू मुट्ठे बेटी बअर की बाचा। हने एम इन्ना आयोन ती लेके अकय दव कुना खुश रअदम। तो बहुत दवले संदेश और निकी में और संदेश चिओर गुट्ठी का प्रतिमा संदेश। तो ई अक्कुन फिर एन ओंगोन पिंडा एदा बेद्दालदन और कैसे कितना बढ़िया और स्मूथ और सुंदर तरीका से रई और झंडा जैसे गाड़ी मंजा तैसने मतलब चाला आयो प्रकट मंजा और तागरा मिन्या हो तागरा लक्का ने एदा लक्कादन। तो ओन्टा एन भजन गही साथ साथ नू भितरे जो पछरी नू झंडा बरचकी रई अदिन एदना की कोशिश ननोन। तो तगे ओन्टा भजन ननोन तो बढ़िया से ख़न्ने मिंखर की नना, है ना। जय सरना। जय धर्मे। तो इदे एरा एकासे पछरी नू ताखरा लगी चाला आयो गही झंडा, जैसे अक्कुन बाहरी झंडा गड़चका दम असन भजन उजन भी मन्नुम रई और इसन चाला आयो तुरंत का तुरंत मदय पद्दा नू जो झंडा गाड़ी मंजा ईर गही एड़पा नू इन्ना झंडा गही रूप नू एथरा लगी दरे एदा आलदन एन बिरकर। तो आसपास ता आलर होरमा आलर चाहोन कि नीम दर्शन नना गे जरूर से जरूर बरना की कोशिश ननके, चिहुट ननके, इन्ना चाला आयो खुद ही अगुवाई ननर की इन्ना नम्है समाज ता आलर ने सत्य गही रस्ता, प्रेम गही रस्ता, शांति गही रस्ता और सुख गही रस्ता, प्रेम गही रस्ता एदा लगी रई। तो बला होरमा आलर ई झंडा आगे किइय्या बरओत और इदिन सेवा पूजा और प्रार्थना ननोत, ननोत। जय सरना।